कइसन बही बरोबर दिखत हे ये आज। फेर का होइस? नहीं, त वो ह ना गोबर फेंके ल जावत रिहिस हे। हत रे, अई रामकली, सुनत हस या? सुखलाल के घर म फेर झगड़ा होगे हे कथे। अरे काबर या? वो तो मोला नइ पता, फेर झगड़ा होइस हे कथे पक्का। तोला कइसे पता? मैं घर ले निकलत रहेंव ना, ओकर कुकुर हा भूं भूं भूंकिस हे। ओकर कुकुर जब जादा भूंकथे ना, त झगड़ा जरूर होथे। अरे वाह, तोर खबर के तरीका गजब हे वो। मैं तो तोर ले अउ बड़े खबर जानत हूँ। का बात हे या? जल्दी बता। काली ना सरपंच के घर म चार जोड़ी जूता देखे रहेंव, मतलब मीटिंग होवत रहिस तब। नहीं रे, मैं तो सोचत रहेंव चुनाव फिर से आगे का। तोर दिमाग खराब हे का? अउ सुन, काली धनिया ह ना नइ सजे संवरे रहिस हे। काबर? वो तो चकचक ले मांग भरे रथे अउ कचकच ले चूरी पहिने रथे। फेर का होगे ओला? पहली बार सुनत हों मैं ह। मैं सोचेंव ओकर बारे म, कइसन बही बरोबर दिखत हे ये ह आज। फेर का होइस? नहीं, त वो ह ना गोबर फेंके ल जावत रिहिस हे। हत रे, मैं ह ओकर डउका ह फेर मारिस का कहत रहेंव। का हो दाई मन, दूसर मन के चारी चुगली करे बर फेर लग गेव तुमन? नहीं, नहीं, हमन त गांव के समाचार बतावत हन। समाचार नहीं, चारी चुगली। एक दिन तोर दूनों झन के ऊपर ना घलो आही। अरे, तब हमन तो खुदे सुनबो। ये मैं काय कहि डरेंव बहिनी। संगवारी हो, वीडियो अच्छा लागिस होही त लाइक करो।